कार्तिक पूर्णिमा सभा कर एक दिन पूर्व धर्मकुड़िया कर पावन परिसर में जुमल हमर तमाम दूर से आवल आयु आबा भाई बहन के हमर छोवा पुता दुलार प्यार के हम स्नेह करत हो और आज कर इस सुंदर पीढ़ा में बैठल राजीव शरण प्रार्थना सभा भारत और सरना धर्म कर अलग के पूरे राज्य देश दुनिया में फैलाए कर्जे बीड़ा के उठालक बर्दी धर्म प्रचारिका चिंतामणि उरांव, हमर मझे में जिला कमेटी कर पूर्व अध्यक्ष राजीव प्रार्थना सभा कर बड़े दादा सम्माननीय श्रीमान धर्मदेव दादा, हमरे कर बीच में लखनऊ जैसे शहर में रह के भी धर्म कर अलग के ड्यूटी our में भी सेवा पूजा आध्यात्मिक चीज से जीवन के आदत लगाए के मन के लगाए के सेवा पूजा में बेड़ा पूरा एक लायक हैं सुषमा भगत उरांव जी, हमरे कर मझे में संस्थापिका धर्म आयोग तमाम क्षेत्र कर धर्म अगुवागन मन और नया पुरना सब जुटल भाई बहन आयो आबा के मैं राज़ी पढ़ा प्रार्थना सभा धर्म कुड़िया सिरका बरटोली की तरफ से शुभकामना। जय धर्मेश्वर। तो आज हमरे सब कोई जुटीला और क्या करीला, सामूहिक रूप से प्रार्थना, प्रवचन, भजन और आई जे पीड़ित परिवार मन रहले सेमन कर लिए हमरे विशेष चंगाई यहाँ पर हमरे सब कोई करत रहली, जिकर में सब कोई अपने में सहयोग प्रदान कर रहा। मैं धन्यवाद कहते हुए कड़ी में छुटलो हमरे कर सभा संचालक करवैया अगुआ महोदय राजमोहन जी के ये बहुत ही सुंदर से आज सभा के उस संचालन करे के लायक है। हमरे जानब कि धर्म कुड़िया में आने के लिए हमरे जे घर से यहाँ तक जे बेड़ा दे ही, चाहे हमरे जिस चीज के उपयोग संसाधन कर रूप में प्रयोग करके यहाँ तक पहुंची, से माध्यम क्या है, गाड़ी चढ़ के आली तो कोई अपन गाड़ी में आली तो घर से धर्म कुड़िया तक पहुंचाए कर माध्यम के बनलक गाड़ी। लेकिन बतावा यहाँ से धर्मेश तक ये के ले पावे के ले हमरे यहाँ का करे का ही अध्ययन करे के ले आही, सीखे के ले आही, तो हमरे यह शरीर से संभव कर सके पारब धर्मेश तक जाए के ले, है नहीं बात के बुझती तो धर्मेश तक जाए के लिए माध्यम के है ये शरीर, और इस शरीर में कमाना क्या है, धर्म कर्म। जे लखे हमरे परिवार के पोसे ले कर्म करीला, वही लखे ईश्वर जीवात्मा के मिलान करे के लिए हमरे धर्मेश चालायो के भजन करीला, बाधा विपत्ति के ऊपर भाव से धोवेला, हमरे के चंगाई करेला, साफ करेला, सुंदर करेला, उज्जवल पवित्र कर देवेला और बेदाग कपड़ा की तरह हमरे के सारा चरितार्थ के धर्ममय कर देवेला। एक एकर वचन धर्मेश कर वचन इके पावे के ले इके पिए के ले तोहरे मने एठी ना सब कोई टकटकी लगा के दिल में आस और भरोसा लेके तोहरे आराधना गावे के ले चला यो धर्मेश कर जय जयकार करे के ले आया। यहाँ ही नहीं, सच कहा जाए तो ये धरती में मोर धर्मेश चला यो हमरे के एहे करे के, लेकिन वो मानव कर जन्म के माए बाप कर माध्यम से पैदा कर, इसलिए धरती में पैदा कराने वाला माध्यम के होले माए और बाप, और मोर धर्मेश चला से मिलाए के लिए माध्यम के हके ये शरीर, और शरीर में जो श्वास के अगर उस श्वास के हमरे आशा और भरोसा धर्मेश से हमरे रच जइला पैच जइला मिल जइला, घुल जइला, समावेशीकरण हो जइला, उकर में बेसुमार हो जइला, तो ये जीवन नहीं, ये मनुष्य नहीं, ये महामानव बन जाएला। बाबा कार्तिक उराव, बाबा वीर बुद्धो क्या कर लें? आधा पेटे खाना खा लें, फिर भी मन भर धर्म के कर लें, मर के वो का हो गए? अमर हो गए। तो ये आत्मा तोहरे कर भीतरे है। उके पढ़े ले हमरे कहाँ आविला? धर्म कुड़िया। ये आयु आबा भाई बहन मने, ये कहीं ना कहीं सुअवसर के देवत है हमरे ले? धर्मेश देवत है। और ये मैलाल काया के काचे के लेके काम करत है अगुआ। कैसन? झारखंड ही नहीं, गांव ही नहीं, प्रखंड ही नहीं, शहर ही नहीं, डहर ही नहीं, बिरान सुनसान पहाड़ ही नहीं, पूरे राज, देश, दुनिया कर हर जगह जा जाकर ये चीज भाव के बुझ ले और उके हर कोई के बुझाए के ले हमरे गावली, उके पावली औरों लोग के बाटे के ले। ये धर्म कर बयार में हमरे सब कोई क्या करे के लाएगी? बहे के लाएगी। ये गोइठ के हमरे के बुझे है। इके कहल जाएला अंतरराष्ट्रीय सरना धर्म में जे मन लगाए के काम कर ले, तब जाके ये क्या मिलेला? उपाधि मिलेला, पद नाम मिलेला, एक जगह मिलेला। तो से आज हमरे जन सीखे के लाही, हमरे घर के सुंदर करब, परिवार के बेस करब, अपने आप के हमरे अच्छा करब, ये हमरे कर परम कर्तव्य हके। आज दी मने जन्म कर लाए, हमरे कर परिवेश तो इतना बिगड़ जाए चुक रहले कि धर्म नाम चीज के 50 किलो कर बोझा जैसन हमरे समझत रही, उकर में कोई जाए के नहीं खोजत रही। फालतू सा चीज पर व्यक्ति के माने लायक जाए चुक रहे हो। लेकिन वैसा स्थिति में क्या कर लाए? ये मने शुभारंभ करवा लाए। दी भजन गात रहे अब दादा हमरे कर। तो ऐसे मसीहा मसीहा समाज कर लोग मने आइज तोहरे मन जुटहला बैठहला बेरा के बेस करे के लिए हमरे लिए वक्त देवे ना। हमरे भी चाहिए कि तोहरे जे बहुमूल्य समय देहा, उके कम से कम इठिन से अच्छा एक मजबूती, थिथगर, रुकावट, टिकावट चीज के हमरे गोठियाब और उके जीव में धारण करके हमरे जाब। भले माहौल हमरे कर गांव बिगड़ जाए, लेकिन हमरे अगर अच्छी चीज के शरीर में धारण करके जाब, आंधी आई, तूफान आई, लेकिन जे गछ हवा के साथ में झुको सिखेला, हिलोर मारे ले सिखेला, उ बाद हवा बीतल बाद ये जगन खड़ा हो रही जाएला। क्या हवा उठाए के उ गाछ के ले जाएला? आंधी आवेला ले हमरे खिड़की दरवाजा के बंद कर देविला, तो के आंधी दरवाजा के हमरे खिड़की के बंद करीला, तो हमरे बंद कर ले के खिड़की कर बंद होले आंधी बंद हो जाएला? आते रहेला। तो से लखे हमरे भजन जरूर करत थी, विनती हमरे जरूर करत थी, पीड़ा परेशानी जरूर होवत थी, लेकिन उ पीड़ा और परेशानी जब आए जाएला, तो यह प्रवचन जे व्यक्ति पी के यहाँ जा रहेला, परेशानी कर वक्त में उके हौसला मिलेला। ये प्रवचन, ये उपदेश, ये भजन क्या तोहरे पीबा की नहीं है के? आ जे पी, वो अच्छा जी एक रास्ता के चुनी मानी जानी आ जे चुनी मानी जानी, वो गड़बड़ रास्ता में नहीं जाई। बस यही है धर्म। इसलिए मोके भरोसा लगेला तोहरे मने बहुत सुंदर चीजों के जे समय दिन भर मुके बहुत तोहरे मन कर बिहान से लेकर सांझ तक कर समय देवला, उकर एकदम भरपूर पेमेंट देवे के मन करेला। तोहरे जे समय जगन देवला, उकर जे हमरे कर उपदेश, गोइट, बोली, व्यवहार, बात चीत में एकदम परिपक्वता एकदम बना के तोहरे के जे माटी कर घड़ा पाइक जाए रहेला और ठोकले ठन ठना ठन बाजेला, उ बाजे नहीं जाने रहले, उके लेवैया लेगबो नहीं करेला। तो तोहरे के भी वैसन सुंदर गगरी मुके बनाए के मन करेला कि क्यों ठोकवाए अरे ठीके हो, तोहरे कर आवाज ऐसा निकलना चाहिए। होंग होंग करवा हले तो कोई लेखबे नहीं करे। कैसन बाजबा? कैसन बाजबा? हाँ। सोचा, सोचा, क्या सोचबा? बेस बाजबा। मतलब बढ़िया पकबा भले धर्मेश एक दिन पात्र रूपी में तोहर ऊपर पानी के लगे टोका हो जा रहा वाले तो चुबा। तो हमरे तासत ही उन ले टोका टक्की हा सिके दी गो आए के साटत है, बढ़िया तरी ठोक ठाक करत है कतना। अबे हमरे जगन महतो है एक क्या नाम है, कितना मेहनत से उ घड़ा के पीटेला, क्या ओकर पीटा पीटी से माटी रुसे? तो ये तोहरे कर एक तरफ से क्या होत है, पिटाई ठोकाई होत है। हाँ, तो जाइन बूझ के हमरे के एकदम बेरा वक्त निकलाना है और इतना पिटाना है, इतना पिटाना है, पिटाई पिटाई के का हो जाना है, पक जाना है। और नी पाकबा, नी पाकबा तो टोका रहबा और टोका रहबा तो अंतिम बेरा पानी डाले जे टोका होबा तो ई चुरखी हरो कोई के फेंक रहा। तो हमरे के चूना नहीं है, हमरे के पकना है। बतावा नहीं, बड़ी प्यार से तोहरे चूल्हा जोड़ला, चेरी चढ़ाला, चाउर लगाला, पकते पकते मगर गीला हो जाए रहले, खाते खाते में भात के कितना गरिया गीला हो गेला। ओहो हो, अपन से करल चीजों के कितना बार दुसीला। तो धर्मेश तोहरे के भी अगर नी बेस पकबा, कचे रहबा, गीला होबा, ओहो नहीं। हमरे धर्मेश कर का कि एक आहार की उकर आहार के हमरे उपदेश रूप में पकत ही, वचन रूप में हमरे के क्या हुआ थे, पकिक लाई थी। इसलिए दुख तकलीफ ही छोट चीज है के बड़े बड़े मुसीबत के पार होके हमरे के हिम्मत पैदा करेला के प्रवचन। ये तोर धर्मेश, ये तोर आयंग चाला और इस चीजों के हमरे पावे के लिए जीना अवीला और निरंतर निरंतर तमाम चीज के सामना कर लेने कर जे हिम्मत हमरे के प्रार्थना सभा, धर्म सभा ये हमरे के पैदा करत है, देवत है। सेले मुरायु आबा मने जे ये शरीर हमरे के मिले इकर बहुआयामी हमरे के उपयोग में लाना है और जीवन का रास्ता के चुनना है जिकर से हमरे बेस रास्ता में जी के अच्छा गार्जियन, अच्छा आयो बाबा कर नाम के चीजों में हमरे अपन नाम के लगाए पारब। अगर हमरे रास्ता बेस नहीं चुने पारब तो हमर छुआ पुता का हो भाई, गड़बड़ा भाई। बतावा जे मातबा से मातमा से छुआ पुता के माता था रे कहे पर बा नहीं। तो बेस चीज के कहे ले बेस ठीन रहे पड़ेला। ठाव ऐसा बैठो कि कोई उठा ना सके, ठाव ऐसा बैठो कि कोई उठा ना सके, बात ऐसा करो कि दूसरा कोई काट ना सके, है ने? तो सेले हमरे कर बात एकदम वो ओजमय बात होना चाहिए, ऐश्वर्य वचन होना चाहिए, सबकर भीतरे एक एक लोगों के अंदर में जाके वो चुभ जाना चाहिए। ये ईश्वर कर ही बात हो सकेला, धर्मेश कर ही बात हो सकेला, चला योकर वचन उपदेश ही हो सकेला जे प्रत्येक जन मानस के हमरे के माला की तरह गोइत के राइखे। हमरे भले दूर दराज से ही लेकिन केकर से जुड़ल ही चला यो धर्मेश। अगर मोर चाला यो सुई हके तो धर्मे बाबा सुता हके, हम सब उनकर प्रेमी बच्चा हकी तो माला हकी और एक सुई सुता में गुइत के माला की तरह हमरे सब गुथल ही, कोई उकर से बाचल रखा। बुरा काम करबा उकरो हिसाब निकले, जे अच्छा करबा उकरो हिसाब निकले। तो सोचा जेकर बुरा हुई उकर आंसर बुरा आवी और जेकर अच्छा हुई सेकर अच्छा हुई। आप लय के बुरा करे खोजबा केव नहीं नहीं। तो सेले आइस हमरे हमरे कर गुरु जी कहे ना, धर्म से धनी, कर्म से धनी और धन से धनी। क्यों? विपत समय में भी हमरे कर धर्म से उमन धनी रहले, कर्म से उमन धनी रहले और ई चीज के आइज हमरे पावत ही, जीव के हमरे धोवत ही। इसलिए हमरे के ढेर सारा काम करना है। तोहरे के कहीं ना वो धर्मेश चलयो भेज है बिगड़ी सा चीजों के ठीक करे के ले, अच्छी बातों के स्वीकार करे के ले, बुराई चीजों के तिरस्कार करे के ले और प्रत्येक परिवार के अच्छा गार्जियन बने के लिए हमरे के इस धरती में सुअवसर दी है। अगर हमरे जिए कर रास्ता के अभी तक चुने के लिए देरी कई हो तो उससे बड़ा दुर्भाग्य हमरे कर बेड़ा हुआ के जेके हमरे ले जब भी बचल है उके सुधार करके अपनाना, चुनना, धोना और उके गला में पहन लेना, उतना प्रेम से पहनना, उतना प्रेम से पहनना कि फिर। कैसन 10 रुपया कर माला हेराई जाए हले कोई मोल नहीं रहेला, लेकिन लाख रुपया कर सोना माला कर माला ही माला रहेला। तो इसलिए हमरे कभी कभी कहेला नहीं, ए चलायो ई दुनिया में सब यहाँ अकेला, ई दुनिया में मोर जीवन के माला पिंधिले, मोर जीवन के तोर गला में माला। क्या फूल है तो सुगंध नहीं है उस फूल में? अगर ये शरीर है तो श्वास है कि नहीं? श्वास है तो श्वास में दम है कि नहीं? तीनों प्रकार का तप बल इस देह में है, मन कर बल, शरीर कर बल। और जब मन और शरीर दोनों कर बल सीधा हो जाएला तो तब की स्थिति में आध्यात्मिक बल आवेला। तीन प्रकार का बल से व्यक्ति बलिष्ठ होवेला। और इतना तोरे सब मन बलिष्ठ हो जावा कि घर घर में कार्तिक कर महिमा मंडन होना चाहिए, प्रत्येक खोर डहर में रुनिया झुनिया चलना चाहिए, प्रत्येक सभा स्थल में हमरे कर वीर बहादुर कार्तिक सिंगी ये तमाम अवतारी कि हमरे के उतार देना है। ये हाँ ऐसा पकना चाहिए है ने? इसलिए हमरे के ये चीज करना है। मोरा यो बाबा मैंने बहुत सारा काम करना है और हम बहुत जोर से और काम करब। तोरे साथ देबा? कितना सन डबल में दू ठो होवेला, कितना काय किलो? जीव धरती में रही तब तक। तब तक। जियत होई। जियत भाई। जबले रहब तबले। हाँ, हमने कही ने जब तलक यूजुन मुरा ओ उमरा ओमयो निंघयो मा पाड़ोम ए है ने। जब तक हमरे जियब, परिवार ले जियब, समाज ले जियब, कुटुंब ले जियब, लेकिन अपन जीवात्मा के लिए, अपन जीवात्मा के लिए अपने ले कखन जीबा? अपने ले, अपन ले कखन जीबा? ई जगन जे आहा केकर ले आहा? अपन ले। अपन ले, ओकर बाद दूसर ले भी। धर्म करवा जीव सब कर ले सोचे ना, तो जे अपने के बचे वो दूसरा के बचे, और जे अपने की नहीं बचे तो देखो नहीं बचे। तो के बाचलक? ई दुनिया और होलक और कई बेर सिरालक फिर भी कोनो नहीं होलक, उ के है? धर्मेश चालायो। तो सिकर छुआ पुता नाश होगा कभी? शरीर नाश होवी, लेकिन तोर महान आत्मा जीवात्मा कभी नाश नहीं होवी। से बात बैठ के चालायो तोहरे के ढाइर ढाइर के पियात है। पीबा कि नहीं पीबा? और जे नहीं पीबा उ जिए के नहीं जानबा, और जे पी जबा उ प्रेम रस में माइत जबा और गावे लगबा, और गाबा जखन तखन धर्मेश चालायो के पावे लगबा। ये भजन है, ये उपदेश है। इस काम के करे के लिए तोहरे यहाँ परिवार कर भूमिका निभाना ये तो आम चीज है, लेकिन यहाँ से आय के नाम कमा के जाना तोहरे कर महान उद्देश्य है। के नहीं चाहला कि मोय जाबू हले नाम पीछे कुछ छूट जाए, ऐसा काम नहीं करबा। कार्तिक चल गिलक, नाम है कि नहीं? हर जन्मदिन उ जन्मेला, हर जन्मदिन उनकर जीवन कर बखान हमरे करीला। कार्तिक जन्मत है कि मरत है? हाय, हर बार जन्मदिन में उ जन्मत है। बिरसा मुंडा कर हमरे जन्मदिन मानीला, जय दिन उकर जयंती समारोह मानीला, तय दिन बिरसा कर वीर गाथा हमरे गाविला, तय समाज से उन वीर पुरुष का करीला पैदा करीला। तो जे कर्म और धर्म ले जिए ना मन मर के भी कई बार जन्म लेवे ना। ये धर्म के सेले धर्म ले जे समय बेरा देवेला उ महान शरीर जीवात्मा के। और माए बाप ई पूर ले बेर जन्म कर माए बाप, लेकिन जे धर्म कर माए बाप होए ना उ मने जन्मल छुआ के गर्भ में धारण करे ना। सेले अगुआ के आदर करना, गुरु के जानना के सिखाएला धर्म। जे दिन तोर धर्मेश चला तो के छोड़ दे, क्या हुई? कोई रखबाए नहीं रखबाए। तो ये के धर्मेश, ये के चलायो। और इसी बात के बताए ले तोहरे कर बीच में। अभी जे हमरे कर राज दुनिया में धर्म कर अलख कर बखान करत है, उ के है बतावा तो? दिखत है के? के चला चला, थोड़ा दिमाग के घसड़ा। गुरु बाबा। इसलिए जे चीज के गुरु शुरू करलक चेला के, हमरे के सब कोई के लागू करना चाहिए। हाँ, एक चीज यहाँ पर लागू होएला क्या? गुरु कहे सो कर, गुरु करे सो ना कर। मतलब समझ ला? गुरु कहे सो कर और गुरु करे सो ना कर। नहीं समझ अलग, उलट पलट बात ओहे ठिना हो गेलक, समझ में भी नहीं आलक। गुरु कहे सो कर और गुरु करे सो ना कर। समझ में आवत है? अगर गुरु जी कही देवे तुम पूजा करो तो पूजा करो, लेकिन गुरुजी जैसन करेला वैसन हमरे करे पारब? तो गुरुजी का रंग ढंग संग गुरु बड़ा गढ़ा होएला, उकर में हमरे सब ढुक जा, फिर भी हमरे पौरे लगब। उ बड़ा अनंत ज्ञान कर सागर खान है, समुद्र है, उकर में दुनिया समाल है, फिर भी सबके धोई देवेला। उ इतना गहरा होएला है ने, वो गुरु ज्ञान कर खान होएला। तो से ले हमरे गुरु जैसन तो बन नहीं सकीला, लेकिन अगर उ कही देलक जीवन में गुरु मुलाकात हो गेलक तो इनकर नवा जीवन कर बिहान हो गेलक। हमरे गुरु के धारण करे के नहीं जानीला। गुरु दिखाए वाला चीज नहीं होएला, गुरु भीतरे रखे वाला चीज को, ठीक हो? इसलिए उस परम दयालु धर्मेश के जीवन में धारण करा और मैलाल शरीर के नगड़ा साबुन से धोवा, मुड़ मिसना माटी से मांजा नहीं ला, हमरे आप चाकोड़ साग के खाबा हले साहिब मंजई। मुड़ मिसना माटी मल्लाकू। हो कैट ई बहुत मर नहीं रही, हमरे राख से लुगाड़ी धविला है ने। तो ये सब चीज के हमरे के लानना है। मोहिर जइला है उदिन बाल के धोवेला आने, ऊपर से पहले तो रोज शैम्पू लगती। तो ये तमाम विरासत के हमरे के बहुराना है। बालक छुआ के खडरल पटिया में सुताई देत रहे, हाली ले चटरा कर देवत रहे, उके का रोग नहीं होवत है पता है? का रोग नहीं होवत रहे? स्किन का रोग नहीं होवत रहे। तो ये चीज के हमरे कर पूर्वज मने जी रहले और आज तमाम जटिल जटिल मुसीबत से पार होए के लिए उमने सामना कर रहले। उमन के रोग बलाय चीजों से परेशानी होए के नहीं पड़लक। उमने सदैव काम धतंग कर बेड़ा देते हुए भी धर्म के जिले कर्म के करले। आज तो हमरे ठिन तमाम चीज कर साधन है। इसलिए चला इस धर्म कुड़िया कर संगे संगे धर्म कर प्रागढ़ जेब कर मजबूती चीज है कि हमरे के आगे बढ़ाब और हमरे गांव हो, घर हो, देहात हो, कहीं भी ही धर्म का कहीं अगर अपमान होएला तो प्रत्येक लोग कर हमरे कर जिम्मेवारी होएला कि धर्म कर अपमान नहीं करना चाहिए। जे अगर धर्म कर अपमान करी शायद उ घर कर लोग कर आयो बाबा के बेस बात नहीं बता हुआ। बात के समझ में आवत है? तोहरे अगर जब और धर्म के अपमान करबा हले का कमे धर्म कुड़िया में बेस बात नहीं होइल होई से ले मने धर्म कर अपमान करे ना। जे धर्म कर सम्मान करे सीख जाई वो आयो और बाबा के भी सम्मान करी और दुलार प्यार से आगे रही। और जे अपन आयो के बेस करी सेकर बेटा बेटी भी आयो जब मन बाबा जब बन भसे घर पर छुआ पुता बेस कर। हरे हरे हरे। आयो बाबा के बेस करबा आगे तो अपन आयो के बेस कहे के पड़ी के चलायु धर्मेश के और जे उछवा। अच्छा बतावा आज हमारे कर समाज में साइस ससुर यानी आयो अब्बा के हमरे का करीला? बेस नहीं करीला। ये नहीं बेस बात है, ठीक है? नहीं बेस बात है। याद करा, कतना बार बाथरूम करला छोट बेरा, आयो खिन छू थू कहलक? आय, कतना बार खाबू खाबू कहला, बाबा लाने के छोड़लक? जे जे खाबू कहला से उ लानलक। काइल उ छोट होई, उ बालक होई, यानी 55 कर बाद बचपन, 55 कर बाद बचपन। तो काइल उ छुआ पुता होई, हले ओहे गड़बड़ई जे धर्म कर संस्कार चीजों के नी सीख पड़ रही। तो सेले धर्म कर बात के हमरे के धर्म कुड़िया में आके सीखना चाहिए, पकना चाहिए। ये जीवन कर चक्रव्यूह के आज हमरे बाढ़ली, काइल हमरे छुआ रही, और समय कर साथे हमरे काइल बूढ़ा हो, हमरे भी छुआ हो जाब। हले अगर बेस संस्कार से हमरे यहाँ से संस्कारित हो रह, हले काइल हमरे आयो बाबा के सेवा करे से मुकरब नहीं, कतरब नहीं। और जे आयो बाबा तोहरे के मुंह खोल के आशीर्वाद दे दे हो भाई, उ बेस और दुनिया में उकर बैठ के आशीर्वाद से दूसरा कोई चीज नखे। तो सेले मोर आयो बाबा मने धर्म कुड़िया के हमरे के आगे बढ़ाना है संवर्धन। और धर्म कुड़िया कर बीच में बहुत ऐसा बड़ भागीदान प्रेमी मने आ है। मैं अपने मन से जोरदार ताली कर साथ में सहयोगी परिवार के आगे बटलाने खोजत हो। तोहरे दिल से धन्यवाद दे, बाकी नहीं, सच बात के बतात हो मैं। मुर्दी है, गार्जियन भी है, आदर्श भी है, जीवन कर एक पथ प्रेरक यानी डहर बतवैया भी है। आज अपन ले रह कर अभी तक आसियाना यानी छत नहीं बना है, लेकिन धर्म कर घर के बने के लिए मदद करे ना। क्या धर्म कुड़िया के ठकेला? हमरे ठकैला क्या? जोरदार ताली के साथ में 51,000 रुपया कर सहयोग हमरे कर बीच में दीगो कई है। करतल धवनी के साथ में धन्यवाद करा। इनकर परिवार सन्मार्ग और सुंदर जीवन का चरितार्थ करते हुए इनकर उद्देश्य पूर्ति के लिए सरनायु धर्मे बाबा हमेशा इनकर ऊपरे छत्र छाया बनल रहे, कृपा और दुलार स्नेह देते रहे। धर्म प्रचारिका दीदी चिंतामणि उरांव। मैं आग्रह करबो दादा और दीदी और हमर स्नेह आ संस्कार।